अरे धनसुख, एती आ। काय बता? अच्छा ये बता, मैं हवलदार काबर हों अउ ते सिपाही काबर हस? आहा, तोर ददा कर घूस खवाए बर पैसा रिहिस, त ते हवलदार हस। मोर ददा कर नहीं रिहिस, त मैं सिपाही हों। चुप। मोर इमेज खराब करथस। हर जगह पैसा काम नहीं आए बेटा, अक्कल लगाए ल पड़थे, अक्कल। मतलब तोर कर अक्कल हे। तभे तो हवलदार हों रे। अउ मोर कर नहीं हे। तभे सिपाही हस बे। या, साबित करके बता, तोर कर अक्कल हे, मोर कर नहीं हे। ऐसे? हाँ? त ए बता, बिलई ला भूख लागही, त ओ का करही रे? का करही? शिकार करही, नहीं त चोरा के दूध दही ल पीही। हत तो रे लेड़गा, अक्कल लगा रे, अक्कल। वाह रे अक्कल वाले, त तिही बता का करही? बिलई ला भूख लागही, त ओ पहाड़ ला नी खोदही रे। वाह, मोला बेवकूफ समझथस, कहीं भूख लागही त पहाड़ ला खोदही यार। ओ कहावत सुनेस ना? कौन सा वाला? खोदा पहाड़ निकला चुहिया। बिलई ह पहाड़ ला खोदही, त चुहिया निकलही नहीं रे, त उही चुहिया ल खा के अपन भूख ल मिटाही। हिम्मत सिंह, कोई सुराग मिलिस का? सुराग तो कतको मिलथे साहेब, फेर हत्यारा मिले तब ना। साहेब, मोर दिमाग में एक ठा आइडिया हे। हाँ धनसुख, बोल का बात हे? साहेब, ए कार्ड ला ध्यान से देखो। हत्यारा जो क्रम में नाम लिखे हे, हत्या भी उही क्रम में होवत हे। जैसे पहली नाम रिहिस देवराज यादव के, त ओकर पहली हत्या होइस, अउ दूसरा नाम रिहिस कड़ोरी मल के, त ओकर दूसरा हत्या होइस। का बात हे धनसुख? साहब, क्रम के अनुसार अब लल्लन सिंह अउ पूरन सिंह के नंबर हे सर। का बात हे धनसुख, माने ला पड़ही तोर अकल ला। बहुत जल्दी प्रमोशन होही तोर, इंस्पेक्टर बनबे सीधा। पूरन सिंह अउ लल्लन सिंह दोनों सगे भाई हे अउ दोनों कोई सोनापुर में संघरा रथे। तुम दोनों सोनापुर जाए के तैयारी करो। देखे, सीधा इंस्पेक्टर बनहूँ। सिपाही! जी सर। मिशन सोनापुर, सोनापुर जाए के तैयारी करो। जी सर।